दोस्तों फरज़ाना परवीन वक़्त जी एक बेहतरीन पुरानी फनकारा हुई। इन जी आवाज़ में कोयल जहिड़ी अजीब कूक हूंदी हुई। यानी उन जी आवाज़ में एतिरी मिठड़ाइप ऐं उन जे लहजे में एतिरो प्यार हूंदो हुयो जो हर माण्हू हर म्यूज़िक लवर खेसि ॿुधण लाइ बेताब रहे थो। दोस्तों फरज़ाना परवीन शायरी फनकारी वारी ज़िंदगी के काफ़ी अरसो अॻु अलविदा चई चुकी आहे, लेकिन अॼु बि सिंध जे झर झंग में फरज़ाना परवीन जे ॻायल गीतनि खे वॾे शौक़ सां ॿुधो थो वञे। दोस्तों इन जो सबूत इन शइ खां बि लॻाए सघिजे थो त यूट्यूब ते रखियल फरज़ाना परवीन जा तमामु गाना हिट आहिनि ऐं उन्हनि खे सब्सक्राइबर तोड़े व्यूअर लखनि जी तादाद में मिलियल आहिनि। दोस्तों फरज़ाना परवीन शायरी फनकारी वारी ज़िंदगी खे हिकु अज़ीम शख़्सियत सां शादी करण जे सबबु छॾियो, जेको सिंध जे हैदराबाद शहर जे हिकु पुलिस जो आला अफ़सर हुयो। दोस्तों फरज़ाना परवीन शादी करण खां पोइ टेलीविज़न या कंहिं इंटरव्यू ज़रिए साम्हूं नाहे आई, लेकिन फरज़ाना परवीन जा चाहींदड़ अॼु बि खेनि संदन जे गाननि ॿुधण खां पोइ यादि कंदा रहनि था। उमेद तव्हांखे वीडियो तमामु भलो लॻो हूंदो। जे अगरि अव्हां अञा ताईं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब नाहे कयो त चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कंदा।